तो फिर जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन निकल जाथन तीनों भाई अपन इंस्टा के लिए कुछ वीडियो शूट करे ला। और आज हमन वीडियो बनाए जात रहेन, त हमर साथ कुछ ऐसे ऐसे कांड होइस यार, आप मन ला बता भी नहीं सकंव। फिर भी हमन निकल गेन वीडियो के लिए। फाइनली थोड़ा देर सफर करे के बाद हमन पहुंच जाथन अपन लोकेशन में, जहाँ पे हमन ला वीडियो शूट करना रहिथे। लोकेशन में पहुंचे के बाद हमन अपन दीदी के वेट करत रहेन, जेन हमर साथ वीडियो बनाए ला आवत रहिस हवय। और ये हरे हमर भाई मनीष स्टार, जेन पेड़ के छांव में मोबाइल चलावत। साले तू। कते जेल, कते जेल, कते माफिया। थोड़ा देर बकवास करे के बाद हमर दीदी भी पहुंच जाथे, जेन हमर वीडियो में बहुत ज्यादा मदद करथे। अच्छा। फिर ओला बताथन कि हमन ह वीडियो कौन से हिसाब से बनाना है। ठीक है। पैसा के घमंड मत होता है। पैसा आते ही खर्चा कर देथंव, काबर कि पैसा आते ही घमंड मत होय करके। दीदी ह बार बार मिस्टेक करथे और बार बार सुधारे के भी कोशिश करथे। पैसा आते ही खर्च कर देथंव, काबर कि पैसा आते ही पैसा के घमंड मत होय करके मत बोल। पैसा खर्च कर दे। साले तू। पैसा आते ही खर्च, ये जगह मोला बोल, थोड़ा सुनो, पैसा आते ही खर्च कर देथंव, काबर कि पैसा के घमंड मत होय करके। पैसा के घमंड मत होय करके। बस एक दो बार कर सकते हो। पैसा आते ही खर्च कर देथंव, काबर कि पैसा के घमंड मत होय करके। हो गए? वीडियो शूट करे के बाद देखथन भी कि वीडियो कैसे बने हे। एक शॉर्ट वीडियो कंप्लीट होए के बाद हमन दूसरा वीडियो भी चालू कर देथन। शाबाश। हार भी हो जाए तो कोई पता भी मत चले। हाँ, ताकि हार भी हो जाए तो कोई पता भी मत चले। ठीक है, अब अभी जेन हांसथस नहीं लास्ट में उसने, अब होगी इसी भी मत चले। ठीक है, चल। ठीक है, तो हाँ, तैयार है नहीं? स्टार्ट। मेहनत इतना खामोशी से करो कि हार भी हो जाए तो कोई पता भी मत चले। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। मेहनत इतना खामोशी से करो कि हार भी हो जाए तो कोई पता भी मत चले। एकदम आराम से मत बोलना, जानो मन में एक मार से मैयत में। जोर से बोलो। ज्यादा जोर से मत बोल बे, आवाज आ। हाँ, बिहनिया के 8 बजे कहाँ पहुँच गए थे, कर दी थी। ऐसे कर। चल, ठीक है। ठीक है। स्टार्ट। सब झन 2 घंटा पढ़ के 5 मिनट के ब्रेक लेथे, और मैं हा 5 मिनट पढ़ के 2-3 घंटा के ब्रेक ले लेथंव। ठीक है? अच्छा नहीं है इसकी, नहीं। साले, वो स्कूल में आके वीडियो बनाथंव बे, तो पापा का नंबर दे। चल देखा। पढ़ाई वाला बनाओ ना। कैसे बोल? सब झन 10 घंटा पढ़ के 5 मिनट की ब्रेक लेथे। फिर ये येलो बटन में दबा लेगी तो। चल, चल। सब झन 10 मिनट, अरे, का बोले? सब झन 10 मिनट पढ़ के 5 मिनट के ब्रेक लेथे और मैं 5 मिनट पढ़ के 10 घंटा के ब्रेक लेथे। नहीं, नहीं, ऐसे नहीं। तो? ये कुछ मजा नहीं आते। ऐसे होना मांगथे वहाँ। देख, सब झन 2 घंटा पढ़ के 2 मिनट के ब्रेक, सब झन 2 घंटा पढ़ के 10 मिनट के ब्रेक ले। मैं 10 मिनट पढ़ के 2 घंटा के ब्रेक ले देथंव सीधे। ठीक है, तो ये देला निकाले ना, देला मुझे मत दिखे। तो हमर आज के ब्लॉग ला यहीं पे समाप्त करथन। हमन मिलथन अपन नेक्स्ट वीडियो में। भाई मन ला जय जोहार, जय श्री राम।